बतावंव यार, ये लॉकडाउन में सैलून भी नहीं खुलत हवय, अउ गांव के साला नाऊ मन भी नहीं आत हवय। अब का किया जाए, मोला एल्बम के शूटिंग में जाना है, कैसे करों, कुछ समझ में भी नहीं आत हवय। दूल्हा है वो। अरे यार, मोर बाल बहुत बड़े बड़े हो गए, मोला नवा गाना के शूटिंग में भी जाना हवय, कैसे करों समझ भी नहीं आत हवय। अबे लॉकडाउन में फिर तो मोर बाल ह तो कटबे नहीं करही, अबे तो पूरा बहुत बड़े बड़े हो गए हवय। अब का किया जाए यार, कुछ समझ भी नहीं आत हवय। भाई, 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 साले ल मोर दाढ़ी बाढ़ गे हे, नाऊ ठाकुर नहीं हे, सैलून दुकान बंद हे, साला लॉकडाउन अलग हे, अउ परमेश्वर भैया मोला शूटिंग में बुलात हे। का करंव, कैसे करंव, ऐसे साले समझ नहीं आत हे भाई, कोनो नाऊ ठाकुर। अरे छोटे मोटे शूटिंग अलग नो हे, बड़े फिल्म बनही, नहीं जहाँ मार डरही, फिल्म से तो भकुआ गे हे, साले का करंव, कैसे करंव, समझ बाहर हो गे रे भाई। साले जे कर जाथों तेकर इसने समस्या सुनथों यार। चल आगे डहन चलना चाहिए। अरे। काकर फोन आथे यार, देखे जा। अमलेश नागेश के, अरे। अरे हाँ, अमलेश नागेश भाई। हाँ, जय जोहार, जय जोहार। अरे, का हाल चाल जी? बड़ दिन में याद करे भाई। अच्छा, ऐसे बात है। हाँ यार, तोरो आजकल क्या है, पूरा फेमस हो गया, तो तोला तो समझ नहीं। एती ओती शूटिंग वूटिंग चलत रहिथे। हाँ, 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 हाँ। रहा नहीं। नहीं, अनुज शर्मा के साथ है ना मोर शूटिंग। लीड रोल में है मोर। अनुज शर्मा अभी, अउ का बोलथे, सतीश जैन जो है ना, फोन करिस हे, अगला एक महीना के बाद मतलब शूटिंग होही करके, तो सिग्नेचर हो गया एक ठन पिक्चर में, तो मैं, हाँ, हाँ। लेकिन ठीक है ना भाई, फिर आप मन के शूटिंग में हूँ ना, बिल्कुल टेंशन नहीं है। हाँ, ठीक भाई, ठीक, ले रखा फिर। का करंव, लॉकडाउन हे, परमेश्वर भैया शूटिंग में बुलाए हे, चुंदी पाक पाक गे हे, काला नहीं करवाहूँ त गड़त ले ठठाही परमेश्वर भैया हा। हैं? जे जगह जाथों ते जगह वही समस्या हे साले ला। उहू कर गेंव, चुंदीच मुड़ी स्मार्ट बने के समस्या, वो जगह गेंव, उहीच कर उहू समस्या, एकर आथों त उही समस्या। चल यार, कुछ न कुछ प्लान सोचना चाहिए। अब करों ते का चीज करों? साले लॉकडाउन में सब धंधा पानी भी चौपट हो गए, कहीं काम काज नहीं मिलत हे। अउ मैं हा थोड़ा गांव में सुनथों, जे कर जाथों ते कर, सब स्मार्ट बने के चक्कर लस। कोई शादी में जाना है, कोई शूटिंग में जाना है, कोई बाल कटाना है, कोई दाढ़ी बनाना है किथे, त साले ला नाऊ धंधा ला अपना लेंव का यार? हाँ, पैसा इही म कमाई है। चल तो अपन बोरिया बिस्तर लेके गांव तरफ चलना चाहिए। अरे यार, मैं तो बहुत समस्या में पड़ गया हूँ। अब मोर नवा गाना के शूटिंग में जाना हवय। अब ये बाल ह तो पूरा बहुत बढ़ गया हवय, कैसे करंव? अउ यहाँ सैलून भी बंद हवय, अउ गांव के नाऊ मन तक नहीं आत हवय। बहुत समस्या में पड़ गया, मैं का करंव, कुछ समझ नहीं आत। अरे जयराम, जयराम। जयराम, जयराम। काय समस्या में हस जी? अरे मोला शूटिंग में जाना हवय, अउ मोर बाल बहुत बढ़ चुके हवय, कैसे करंव, कुछ समझ नहीं आत हवय। ते काबर समस्या में पड़ेस मोर रहत ले? अरे बैठ बैठ, मैं बना देथों। अरे। हाँ। अरे, ते ठाकुर हस का यार? आय? हैं? अरे चुपचाप रह, कोई मत बतलाबे। मैं गुप्त रूपी ना ये काम ला करत हूँ। मोला आथे ना कटिंग दाढ़ी बनाए बर यार। ऐसे का? हाँ, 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 हाँ। अरे। ले बैठ, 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 बैठ। फिर ठीक है, ठीक है। ले, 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 ठीक, ठीक। नहीं, लेकिन बने कस काटबे से। एक नंबर, एक नंबर। हाँ, फिर का है, जानत हस, मैं गाना उना बनाथों, ठीक है ना? एक नंबर, एकदम स्मार्ट बना दूं। अउ ते गांव काकरो कर चर्चा वर्चा झन करबे। काबर इज्जत के समाज के सवाल है भाई। अरे, हाँ। डांड बोड़ी ले ली यार। ले, बैठ, बैठ, बैठ। तै नहा देबे का यार? अरे नहीं यार, बाल मुलायम करना पड़थे, समझ गए से यार। पूरा पानी में भिगा देबे यार। देख ना यार, मस्त एक नंबर के हीरो बनात हूँ, देखत रह। अरे ते बहुत एती तेती करथस यार, सामने ला काट ना यार। ते चिंता मत कर, ते चिंता मत कर ना, मोर रहत ले देखत हन कितना स्मार्ट बना दे। गाड़ी भर मत देबे भाई। ये। अभी बाढ़ के साले ला ठाकुर अभी चेर रहिस हे, कथी के साले नजर में नहीं आथे रे भाई। भैया, भैया। नहीं। अरे, महूँ रख लेते गा संग गा। हाँ? अरे, महूँ रख लेते गा, लॉकडाउन चलत हे, 2-4 रुपया महूँ कमा लेते गा तोर संग। चल धर, झोला दे, दे, धर। दे भैया, दे। चल। ए ठाकुर। अरे, जय राम, जय राम, जय राम। दाढ़ी बनाए तो। हैं? शूटिंग में जाना है, दाढ़ी बना दे परमेश्वर। अच्छा। भाई, शूटिंग में जाना है भाई मोला। परमेश्वर भाई की शूटिंग में जाना है? चल, जल्दी से निकाल रे। तैं कैसे जानथस परमेश्वर ला गा? ओला नहीं जानहूँ? कैसे गा? अरे, गाँव के शिक्षित आदमी, एक्सपर्ट आदमी के, शूटिंग, शूटिंग, एल्बम फिल्म सब करत रहिथे। अरे, दाढ़ी बनाना है, ब्रश व्रश ले निकाल। बढ़िया, बढ़िया बनावे भैया, एक नंबर, एक नंबर। हाँ, बढ़िया बनावे दाढ़ी, एक नंबर। ठीक है, अब बिगड़ी तो फिर तैं देख ले ठाकुर। हाँ, हाँ। हाँ। एक नंबर, मजा आ जाही। हाँ, हाँ, चल ठीक है। अरे, एक नंबर बनाथे। पीचा कि ना बे, तभे तो निकलही। ए, रहा नहीं जाता। जल्दी करना यार, टाइम हो शूटिंग में, साले 5 बजत हे भाई। हाँ, हाँ। कल्लाथे नाऊ। अरे, एक नंबर बनात हों, एक नंबर तो देखत तो रह। डे, डे, ने, ने। ए का ए गा? ए है आधुनिक युग के ब्लेड। देख रे भाई। हाँ। एती तेती मत होय भाई। अरे नहीं होय, मोर रहत ले तोला का टेंशन है? हाँ, तो ले जल्दी कर, एकदम झट ले। कल्लाथे गा? अरे नहीं कल्लाय ना गा। अरे देख भाई, देख, कटाए मत। अरे मैं सेट तो करन दे यार मोला यार। देख भाई, देख, देख। कौन है ये लोग? हीरो लगा ना? एक नंबर। देख भाई। हाँ भाई। गारी दी फिर नगद के ठठा। अरे बोल मत ना यार, मूछा दाढ़ी कट जाही। ले, ले, ले भाई, ले, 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 हाँ। समझ रहे हो? अरे चुंदी वाले मार देगा। समझ रहे हो आप? ये एक नंबर। लगे होगा? अरे एकदम स्मार्ट दिखत हस। धन्यवाद, ये धन्यवाद चल ठाकुर, धर। धन्यवाद। ले ठीक निकला था भाई। हाँ, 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 घर कोती आ जाते। देख भाई, ते हाँ। अच्छा, ठीक, तब पैसा ल उही बर देबे। ले चल, चल, साले बहुत बट्टा। गाड़ी भर मत देबे। चल, आगू डहर यार। अरे काकर, अरे एडीएम के फोन आथे। हाँ आनंद भाई, अरे जयराम भाई, जयराम गा, अउ का हाल चाल? अच्छा अच्छा, सब बने बने ना? हाँ हाँ, अच्छा बिलासपुर के बिलासा ताल में शूटिंग चलत हे। हाँ हाँ, अरे ओखर तो स्मृति वन जी भी बहुत बढ़िया सुंदर नजारा है भाई आनंद। अच्छा ओखर हो गए। अरे चल यार, शूटिंग में तो भी जाना रहिसे। अउ वो आर्यन मन बुलाए रहे हों, आर्यन हवय, वो पप्पू हवय, गोलू हे। ए लड़का मन यार, इतना सारे लोग यहाँ 10 बजत हवय, अभी तक पहुँचे नहीं है। हमला 11 बजे शूटिंग लगाना है, फिर मदकूद्वीप जाना है, तो टाइम हो जी साले, लिखे रहते पता नहीं है। अरे फिर अहू दाढ़ी तो फिर सेटिंग वेटिंग कराना रहिसे, बहुत सेटिंग वेटिंग करा रहे, तो चिकना के रोल करहूँ। चल ठीक है, काहे मैं रोल है तो गड़बड़ा जी ना। तो कैसे करूँ? आर्यन फोन लगात हूँ, ओखर गाँव में कहूँ नाऊ के जुगाड़ होही तो। हेलो, हाँ आर्यन भाई, अरे का तुमन लेट करत हव यार, तुमन ला आना है कि नहीं आना शूटिंग में, तुमन ला रोल करना है कि नहीं करना है? पिछले बार भी वैसने धोखा दिए रहे। अरे यार लेट लबाड़ करहू भाई तो फिर तुमन ला मैं यार दोबारा मौका तुमन ला नहीं दूँ भाई मैं। अब ले समझथव ना यार, उतना समझथव ना भाई। अच्छा तो ये बता, अरे मोर दाढ़ी उढ़ी भंगना है हमारे यार, है ना? अब वो भी इतना बड़े पिक्चर के शूटिंग चलही तो महूँ ला का सेविंग वेविंग कराना रहिस हवय। अरे नाऊ जुगाड़ करते चा। ऐसे का? अच्छा अच्छा, तोर गाँव में है, लेके आ सर। अरे लेके आ भाई, जल्दी लेके आ, टाइम होत हे, जल्दी मोर सेविंग वेविंग कराना है, फिर सज संवर के फिर जाना है, है ना? ले ले चल ठीक है, रखा तो टाइम नहीं, उतना टाइम नहीं है बॉस, है ना? ले जल्दी लेके आ फिर, है ना? हाँ हाँ, ले ठीक है, टाइम नहीं करना बॉस, है ना? काय जी? कहाँ जावत हस? मैं भाई के बस्ती डहन जात रहे हूँ। अरे चल, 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 मोर परमेश्वर के दाढ़ी बनवा दे। ऐसे का? अरे ऊपर, ऐसे का? ऊपर दाढ़ी बनाए बर ना मैं बहुत दिन से तड़पत हूँ भाई। चल, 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 चल। वाह, वाह, वाह। चल, चल। ले, चल, चल, चल। चल, चल, चल। अरे यार, ये आर्यन को कितना टाइम हो गया, फोन लगाए। हाँ, बुला, ठाकुर लगा के आप लोग। नमस्कार भाई, नमस्कार, नमस्कार। अरे, जय राम, जय राम। अरे, जय राम। ले, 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 बैठो, बैठो। ले, जल्दी बना, शूटिंग का टाइम। चल, निकाल रे, निकाल रे, निकाल रे। अरे, बड़े देख के बनाबे। एक नंबर, एक नंबर। अरे, नहीं, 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 नहीं। बिगड़ना नहीं चाहिए। अरे, नहीं, नहीं, नहीं। हाँ। आज शूटिंग में जाना है। चल, आईना दिखात रहा। दे रे, ब्रश दे रे। अरे, एक काम करना भैया। हाँ। अरे, ये दाढ़ी के सेटिंग तो हो गया। हाँ। ये ना पूरा चिकना सफा चट कर दे। मैं कर देता हूँ, कोई टेंशन नहीं। डा, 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 डा। कैसे लगत हे? अरे बने लगत हे, बने क्रीम लगा। अरे नहीं ना, अरे नहीं लगे ना रे, ते चुपचाप रहे। अरे हाँ ना, लगा थोड़े। जिन ज्यादा जाग होई। दे। मिला। अरे, हम फोन। अरे कैसे, कैसे अपन नहीं, नहीं, नहीं। हाँ। गारी भर मत देबे भाई। अरे, अबे मोला नहीं एला देखाना बे। छी, अरे, अरे, राधो, नहीं, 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 एकदम रेमटा अस लगथे यार। नहीं। ये। ले, जल्दी जल्दी मार दे। अरे हाव ना यार, चिल्ला मत ना। अरे वो टूरा फोन लगा रिहिस गा। अरे हाव किथों तो जाबोच नहीं जे। तोला कइसन हड़बड़ी हो गे? हाँ। बन गे का? या, तैं तो मोला सही में बड़ा मस्त बना दे। ठीक है, कोकड़ा आँट देगा। वाह, ले, ले, मैं ला धो पोंछ के साफ करत हूँ, चल तो। का, कैसे कैसे बनाया है यार? ये तो मोला साफ करे मोला, चल तो। अरे यार, ये अरे वो नहीं साफ करे। अरे ये मत साफ कर, चल अरे तो। ले रे भैया। ये एक नंबर। देख तो अब, ये देख, एक नंबर। अरे बड़ा मस्त, धन्यवाद आर्यन भाई, आज मोर शूटिंग ला तैं कैंसिल होए से रोक दे। चल धर रे सामान मला, चल धर रे। हम देख ले। चल, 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 जल्दी चल। हाँ। चल, चल। चलो। अरे धर ले ना रे। हाँ तो भैया धरत होगा। चल। अरे ठाकुर नहीं आते, बाल काला करवा रही थे ता। कहाँ से आते हैं? अरे जयराम, जयराम। जयराम। काहे जी? ए, बाल ला करिया करते का। अरे वाह, बैठ रे साइड में रे। हाँ। करिया करना है? समझ रहे हो? हाँ, हाँ। समझ रहे हो आप? देमा मार। अरे नहीं बे। बने करिया कर। अरे हाँ, हाँ। हाथे में चुपर देथन ने यार, पैसा कमाना है, कोई एक ठन थोड़े। ऐसे, तो डुप्लीकेट कलर लगा दे। कहाँ से आते हैं? गारी भर मत देबे भाई। बने करबे का? हाँ, एक नंबर, एक नंबर। अरे एकदम करिया हो जाए मस्त। ये मस्त। ये एक नंबर काला। देख तो। देख तो। आईना दिखा बे। ए, ए, ए। कैसे लगिस? हाँ, मस्त है। ये दे, पैसा कौड़ी धरे हस? कितना? 50 रुपया। 5 रुपया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के परमेश्वर राजपूत। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तो बिल्कुल कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहा। और अभी तक हमर चैनल ला नहीं सब्सक्राइब करे हो तो हमर चैनल राजपूत सीजी फिल्म प्रोडक्शन ला सब्सक्राइब कर लहो। और बगल में वो घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहा संगवारी हो, काबर कि वो घंटी के बटन ला दबाहा तो आप मन ला हमर वीडियो सबसे पहली मिलते रही, जेमा हम आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो में कुछ गलती होही तो अपन छोटे भाई समझ के क्षमा कर दोहा। और हमन आप मन के लिए ऐसने ही नया नया वीडियो हंसाते गुदगुदाते लेकर आत रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।